ए भैया लोग, एगो ऊ समय रहे जौना समय हमनी के पढ़े लिखे के अधिकार न रहे, लेकिन बारे हमनी के बाबा साहब हमनी के विश्व का सबसे बड़ा संविधान और अधिकार देले, लेकिन फिर भी हमरे समाज के लोग वो अधिकार के नहीं जानत। आए गीत के माध्यम से हम बतावत हनी जवन की लोग परिस्थिति भूल गई बा। रहित न संविधान मत नीलाम हो जइबा, जनई है हलतिया रहित फिर गुलाम हो जइबा। ए बहु जनई है हलतिया रहित फिर गुलाम हो जइबा। पढ़ लिख अपना हक खातिर लड़, एकजुट होके एक साथ आगे बढ़। पढ़ लिख अपना हक खातिर लड़, एकजुट होके एक साथ आगे बढ़। जमनी जतिया सरे आम हो जइबा। ए बहु जनई है हलतिया रहित फिर गुलाम हो जइबा। ए बहु जनई है हलतिया रहित फिर गुलाम हो जइबा। के दिहल संविधान सबके नाजवा, तब काहे दूसरा के होत सब पे राजवा। साहब के दिहल संविधान सबके नाजवा, तब काहे दूसरा के होत सब पे राजवा। मधुरिया निशा कहे गुमनाम हो जइबा। हे बहु जनई है हलतिया रहित फिर गुलाम हो जइबा। ए बहु जनई है